या देवी सर्वभूतेषु विद्यारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। डीजे राजेंद्र भीमनगर वाले की तरफ से सभी भाइयों का अभिनंदन करता ही रहेगा। उनका मोबाइल नंबर 8115743903। हंसवाहिनी संगीत के सागर बाड़ी हो, हंसवाहिनी संगीत के सागर बाड़ी हो। मैया विद्यादायिनी घर घर बाड़ी हो, मैया विद्यादायिनी घर घर बाड़ी हो। हंसवाहिनी संगीत के सागर बाड़ी हो, हंसवाहिनी संगीत के सागर बाड़ी हो। डीजे मुन्ना राज रिमिक्स छितौनी बाजार 8604146430। होई ब्रह्मा के नारी तीनों लोक जानेला, देवता नो मानव पर लोक मानेला। होई ब्रह्मा के नारी तीनों लोक जानेला, देवता नो मानव पर लोक जानेला। पढ़े लिखे वाला लोगन के सरताज बाड़ी हो, पढ़े लिखे वाला लोगन के सरताज बाड़ी हो। हंसवाहिनी संगीत के सागर बाड़ी हो, हंसवाहिनी संगीत के सागर बाड़ी हो। डीजे राजेंद्र भीमनगर वाले की तरफ से सभी भाइयों का अभिनंदन करता ही रहेगा। उनका मोबाइल नंबर 8115743903। स्वर सामर के सुर से सजवलू माई, कुछ आवे नहीं तू गवलू माई। राज डीजे छितौनी बाजार वाले की तरफ से सभी को स्वागत वंदन करता है और करता रहेगा। स्वर के सुर से सजवलू माई, कुछ आवे नहीं तू गवलू माई। लिखे सारनपुरी सौ से समाज बाड़ी हो, लिखे सारनपुरी सौ से समाज बाड़ी हो। हंसवाहिनी संगीत के सागर बाड़ी हो, हंसवाहिनी संगीत के सागर बाड़ी हो। मैया विद्यादायिनी घर घर बाड़ी हो, मैया विद्यादायिनी घर घर बाड़ी हो। हंसवाहिनी संगीत के सागर बाड़ी हो, हंसवाहिनी संगीत के सागर बाड़ी हो।